इब लग पंखा चल रहा, उठी कोनी। रजनी, ओ महारानी। क्या है? इब लग उठी ए कोनी तू। मैं नहा धो कर तैयार हो लिया, किमे टिकड़े घाल दे रे। फिर? अपने आप घाल ले जाके। तेरी माँ कोनी घर में या तेरी भाभी कोनी? सारे हैं घर में। तन्ने नू कोनी सोची के मन्ने सवेरे उठ के ऑफिस जाणा होई, मैं जमा तैयार हो रहा हूँ, तन्ने दो रोटी तो नहीं घाल सकदी? मैं कोनी घाल के दूं। मेरे बाप ने माल धन नू कोनी दिया था कि मैं तेरे उरे रोटियां बनाऊंगी। हाँ, माल धन पेट तो कोनी भरे, पेट तो रोटी भरेंगी। तो तेरे घर में और कोई लुगाई कोनी के, या मैं मैं हूँ? तो फिर रोटी तो तू भी खांदी होगी, वै भी किमे काम लाग रहे होंगे, वै के खाली हैं। मेरे बस की बात कोनी। और जाके किसके बस की बात है? जाके अपनी माँ ते कह दे या अपनी बाहण ते कह दे, दे देगी बना के। मैं तन्ने ब्याह के नू कोनी ल्याया था। तो नू भी कोनी ल्याया था कि तेरे घर में चपड़ासी लागूंगी मैं। ले रे बता, चपड़ासी लागण की के बात है बता? रोटी तो बना ए सके और उसमें के घणी बड़ी बात होगी बता? मेरे पे कोनी बना रोटी राटी, ठीक सै? जाके ना अपना काम कर ले, नहीं मेरे पे धक्का धुक्का खा जाएगा उड़ती तू। ठीक सै, भी ना बनावा और के है, मैं तो नुए बिक जाऊंगा, भूखा बना। तो बिक जा। बिक जाऊंगा और के है, खा लिए पड़ोसने। बाबू। बेटी। हाँ। एक बार देखिए, क्यां का मैसेज आ रहा है? बाबू, किमे ना आ रहा, तड़के रिचार्ज खत्म हो जाएगा, के आला का आ रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, रिचार्ज करा लियो। मैं नू कहूँ थी। हाँ। बाबू, मैं बोलूंगी ना, तो माचैगा कलेश। थाम ए समझा लियो इसने, के बात, सारा खाट पे कर कर के दिए जाऊं के, अमी ताली भूखे जमा ए हाथ पैर ना चालते। क्यों, इब के कर दिया उसने? बाबू, करण नै करे के है, हैं? नू कह दियो, जीजी घेर में जा आ, तो बोले, मेरे तो पाँ दुखे हैं। बेबे रोटी बना ले, बोले, गर्मी का टाइम सै, मेरा तो बीपी डाउन हो ज्या सै। तो करेगी के बाबू, और म्हारा सिर फोड़ेगी के या? बेरा है ना बेटा, कई दिन तो मैं भी देखण लाग रहा सूं। बेरा ना किसी होती आओ दिन पे दिन। अर कहवां तो प्यार तै बोलां, तो नू भाजै है पाड़ने कुत्ते की ढाल, कोई ना सुणै बाबू नू। ते तू लड़न तो नहीं लागी उस गैल? मैं क्यां तै लड़ूं थी, मैं लड़ूं अर तो लड़ ए ल्यूं, अर थमने क्यां नै कहूँ मैं। ना बेटा, कोई आदमी गंदा हो जाए ना, उस गैल गंदा ना बण्या करे। मैं तो जाते थमने कहूँ हूँ, मैं थम पता तो समझाई जांदे हो बाबू, समझा ल्यो। इब ऊंची वा बोले है, कोई जब मैं ऊंची बोल गी तो आड़े लोग ए तमाशे देखेंगे। यो काम मत करिए, बड़ी मुश्किल तै इज्जत कमाई है मन्ने इस गाम में। अर मैं तेरे को समझदारी तै काम ले, अर उसने थोड़ा काम कुम कहने की टाल मारया करे। हल्का फुल्का करवा लिया कर, तन्ने बेरा जिसी सै वा। हल्का फुल्का देखो, घर में काम होगा तो करना पड़ेगा, पर करो भी ना, पर करया कराया तो इंसान खा ले, करके भी दे दे तो बोले सब्जी में नून कोनी गेर राख्या, रोटियां में नमक कोनी, फलाना काम नू। कोई ना बेटी, मैं कह दूंगा अमित तै, इतना बेरा है, मैं तो उन्हें समझा नहीं सकता। क्यों, वा उल्टी बोलगी तो फिर मेरे तै बर्दाश्त ना हो। अर ऊँ भी उसकी जुबान टूट रही सै, मन्ने तो डर लागे बेटा। देखा ना, टंकी साफ करण खातर आगी, अर मेरे पे तो चढ़या भी ना जा, इसका तो ढकणा भी ना सरे। के करण लाग रही सूं, देखिए, ना तो इस टंकी पे ढकणा, अर मैं तो न्यू सोचूं थी, यो पाणी खिंडा के साफ हो जाए रे। मैं नीचे भी देखे आपने। तो देख के तो आणी थी, नीचे पाऊं तो जिब देखा ना। एक काम कहूं थी थमने। के? के? वो लियाओ छोरी ने, त्योहार आ रहा सै। मन्ने टाइम तो कोनी। ठीक सै बेटा, तन्ने तो टेम लागे ही कोनी। तन्ने बेरा है ना, वा छलंग रही सै। न्यू कह देगी, माँ, ना तो बेरा पाड़ो अर ना मन्ने लेण घालै। बेरा तो के करां, टेम तो कोनी। बस, तो टेम तो लगाए उड़ा लाग्या करे, आप तो थोड़ा लाग्या करे। वा रजनी पहले ही कहवै सै, अक हाँ, बाबू ने तो मेरी मेर ए कोनी, छोटनी की ए मेर करे सै, 24 घंटे मेरी लाडो बेटी, मेरी लाडो बेटी। फेर माँ, छोटी कोनी मैं, वो ब्याह दी थ्याह दी, इब तो लाड मेरे ही होंगे। के बात है, जवाब भी दे दिया करो मन्ने। इब टेम कोनी, काम बहुत है मेरे धोरै। हाँ, ये तो मन्ने एक दिन छुट्टी मिले है, उसे दिन ये काम कह दो। बस, तो मैं भी न्यू चाहूँ सूं, तन्ने छुट्टी मिले अर तू छोरी धोरै जा आवे अर ले आवे। तड़के छोरी नै मौका ना मिले, अक बाबू देख, मन्ने लेण ना आया, वा भी खुश हो जा। अर मन सब सोच्या करें सै। ले आवांगे, टेम लाग जाएगा ना, फिर ले आवांगे। ठीक सै तो बेटा, तेरे बाबू खातर है ना, रोटी पो दिए, आया सै, खा लेगा। जा। मैं टंकी साफ करके आ जाऊंगी। अर देखिए, डोरी सकदे नहीं हमारा टायर, टायर के लात है, बेरा ने किसा आदमी सै, बेदड़े पर लगे रखा है, इसा हो रहा सै। हाँ, बोले आगे आगे। क्या हो गया? तेरी भी जमा फूट रही है। नू पूछण जोगा कोनी। अक दोफारी का 1:30 बज रहा है, तू क्यां तै बुआरी ठाई हांडे है? तो फिर काम तो करना ही पड़ेगा, और कौन करेगा? मैं आग लगा दूंगी इस काम के। मेरे सिम रहा है के अकल्ली के? क्यों, क्या हो गया? के हो गया? वो एक तो लेफ्टिनेंट की बेटी ले रखी है ने, अगली ने पानी भी बेड पे देओ। मैं करी जाऊं सबका आगा आगा घूमूं। नई नई आई है, बालक सै वा। नहीं नहीं, मैं भी आई थी, आंदे ढूंढ संभाल लिया था। फिर क्या हो गया? नहीं नहीं। काम तो तन्ने ही करना पड़ेगा। हाँ, काम तो मन्ने करना पड़ेगा। जिसके ब्याही आ रही हूँ, वो मेरी इज्जत कोन समझता, दूसरा के सुसरा खाक समझेगा कोई। तो इतनी ना बोल्या कर, बीपी हाई हो जाएगा, फिर दवाई दुआनी पड़ेगी। बीपी हाई हो गया ना, उधर किसे ना किसे का टेटवा दाब दूंगी मैं। बीपी हाई हो जाएगा। तो है ना, आराम तै ठंडा दिमाग तै सोच्या कर और कर लिया कर काम, किम्मे कोनी होंदा। करण लाग रही हूँ। अरे काम कर, कोल्हू में पिड़वा दे मने। मैं कह दूंगा बाबू ने, कह देगा उसने, वा भी करवा देगी काम। इतनी ना वो कह दूंगा। कही थी मन्ने बाबू ते भी, बाबू भी बोला, बेटा छोटी सै, छोटी सै, सर पे चौतरा मंडवा के उन्हें धर के हांड लूंगी मैं गाम में, छोटी सै। तै तो करा अड्डी बात, आराम तै समझाण लाग, तेरे समझ में आंदी कोनी। मेरे समझ में कोनी आंती, ठीक सै, ना सुनाई करो। एक दिन पागल हो जूं ढूंढ में काम करदी करदी, ठीक है? जा, सो जा तू भी चादर तान के। तेरा घाम चढ़ लिया, घाम चढ़ लिया अपना, आराम तै काट ले बारी। बेरा नी मेरा बाप ने भी के देख्या यो, ऐत का नी सैत का। चाल देखे सुसरा गंडे से बुए हैं। और नू को निकले मैं कहूंगा, देख्या नी बोड़िया की मेर आला माणस हो तो इसा इसा खूब मिल्या मन्ने तो। बाबू। हाँ बेटा। मेरी माँ पे फोन कर दे, मन्ने लेण आ जाएगी। क्यां तै, के बात होगी? मन्ने कोनी रहना इस घर में, ना मेरे पे बर्दाश्त हो जा। किसे ने किमे कही तेरे ते? ला मैं बताऊंगा, मैं धमका दूंगा। पर बेटा, गुस्से में कोई फैसला ना लिया करे। मैं जल्दबाजी में कोई फैसला कोनी ले रही। जो भी फैसला लेण लाग रही हूँ ना, सारा होश हवास में लेण लाग रही हूँ। फैसला तो बेटा साफ साफ तेरा गलत लागण लाग रहा है। घर बसाण के काम कर ले, हम भी नू चाहवां हाँ, घर ना राजी राजी रह तू। ठाई गिरे घर तै कोनी आ रही बाबू मैं, कि जो भी कोई मुंह ठाकर किमे बोल देगा। वा ए तो बात मैं तेरे तै बूझण लाग रहा हूँ, किसने के कह दी? वा जिठानी बणी हांडे है, कदे तो नू कहे है यू काम कोनी करा, कदे नू कहे है यू काम कोनी करा। इस घर में काम करण आया इत्थे मैं? फिर बेटा, तेरे तै बड्डी है, जब काम की कह दी तो उसमें दिक्कत के है? मेरी माँ ने माल धन क्यों दिया था? ताकि मैं यहाँ आकर राज कर सकूं। नू कोन दिया था कि मैं नौकरी की तरह पूरा काम करूं। घर के ऊपर राज बेरा की ढाल होया करे, प्यार प्रेम तै घर नै संभाल के। कई दिन का मैं भी तन्नै देखण लाग रहा हूँ, काम तै बहुत जी चुराण लाग रही है। बाबू, बहुत हो रहा है। तेरे आगे मैं सिर्फ बताण आई थी कि मेरी माँ पे फोन करके उरा बुला दे। नू कोनी कहा था कि तू चौधरी मेरे पे बन जा। चौधरी थोड़ी बनूं सूं, समझाऊं बेटा। और बड्डे आदमी का फर्ज होया समझावा करना। तो बड्डे आदमी का फर्ज सिर्फ रजनी नै समझाण का कोनी, दूसरी भी सै घर में। तू के सोचे है, मैं उन्हें कहता कोन्या, कही थी, समझाई भी थी। मन्ने तो बेरा कोनी, मेरा आखिरी फैसला यो ही है कि या तो हमने न्यारे कर दे या फिर मन्ने मेरे घर भेज दे। फिर साफ साफ कह दे ना बेटी, अक मेरे तै बूझण ना आई, अपना फैसला बताण आई है तू मेरे तै। पर एक बात ध्यान राख, जब तई मैं जीऊँ सूं, ई घर में कोई न्यारा ना हो। अर जै तू नुए कह है अक मेरी माँ धोरै फोन कर दे, तो ठीक सै कर दूंगा। 5-7 दिन हांड आइए, तेरा भी जी और सा हो जाएगा। फोन कर दोगे तो भलाई में ही रहोगे। वो तो 5-7 दिन रहना है या कितने दिन रहना, वो मेरे पे छोड़ दो। इब इतनी बड्डी ना हुई है, तेरी चालेगी घर में। चालेगी तो मेरी ही। चलो ठीक है, माँ ने तुझे भेज दिया लेण। लेण? लेण की तो बेबे, मैं तो मिलण आया था। मिलण आया था? हाँ। माँ ने कोनी भेजा? ना, मैं तो एक यार दोस्त धोरै रह रहा था, तो मन्ने सोची मखा चल बेबे नै मिल आं। अर मन्ने कही थी माँ तै, मखा भाई ने भेज दिए, ये अपने आप आ जाइए। माँ भी जमा कोन सुणे किसे की बात। अच्छा फिर एक काम कर, तू मन्ने ले चाल उड़े तै। क्यों, के बात होगी? मेरा कोन जी लग रहा उरे, इतने दिन हो गए मन्ने काट लिए, कोनी कटे। फिर किमे बात भी होगी बेबे? बात तो बस के बताऊं तन्ने मैं, इन्हां ने, इनका अल्ला पल्ला कुछ कोनी, बस घमंड ही घमंड है इनके भीतर। घमंड ए घमंड है, न्यू क्यूकर बेबे? क्यूकर कोनी भाई, तू मन्ने घर ले चाल, मन्ने बैग भी तैयार कर रखा है, मैं तो माँ की बाट देख रही थी, मैं तो भेजेगी किसे ने लेण। ठीक है, चाणचक तू ही आ गया, चल। 2 दिन घर तै बाहर गया था, नई महाभारत छिड़ी पाई सै। क्यां ती भेजी वा? मन्ने के पूछ के गई है बाबू वा? उसका भाई आया था, चाल गी, उसका घर में तीता लगता कोनी। अरे, तम नहीं थे आड़े, तम नहीं कह सको थे के किमे? के कहूँ बाबू, सारा काम का रोला है, जया करवा ले काम, तो किमे नै बात कहो। बस, मेरा ही कसूर सै, मैं तो उस दिन की रोण लाग रही हूँ थमने, मेरी सुनाई करी किसे ने, हैं? तो थोड़ा मोटा तो काम कर सकै है तू, इसी कोनी तेरी टांग टूट रही है। ये बहू के ऊपर क्यां दी छो में आवै सै, इसमें इसकी के गलती सै? भाभी का कोई खोट कोनी बाबू, ठीक सै, वा नी सवेरे मेरे खातर भी दो टुकड़े नी घाल सकदी, पर सारा दिन बेड पर पसरी पड़ी रहवै। अरे कौन खाण नै दे, काम तो करणा पड़ेगा, ब्याह के क्यां खातर ल्याए उसने? काम करके देवै कोनी, जब देखो अपणा कान गेल फोन, कदे माँ गेल, कदे भाई गेल, कदे बेबे गेल, आड़ै बेरा नी के धर्मशाला बन समझ कै रह री थी। फिर बैठा के समझा दे, तन्नै ही मेरे ख्याल में रोला ही करया सै, देख लिया ढंग मन्नै। मैं क्यां नै रोला करूं था बाबू, मैं तो ऑफिस गया था, मैं बोल्या रोटी घाल दे वहाँ नाइट की, मैं तो अपणे भूखा बाणा जी गया, और मन्नै किमे नहीं कह्या, पाछै तो उसका भाई आकर ले गया उन्नै। देख लिया कितना तर तर बोल रहे हो, यो भी काम का कोनी, जा आराम तै समझाओ ना, समझ जा। हाँ, यो भी काम का कोनी। पर एक बात मेरे तो नू ना समझ में आंती, मैं उस दिन की कहण लाग रही, तू मेरी नहीं सुनता, यो कहण लाग रहा, इसकी कोनी दिमाग में बड़ती, तेरे उसके की कुकर दिमाग में बड़ रही है? तो बालक सै वा, हाँ, समझी? बालक सै वा। नई नई आई है। डाल दी वा। तू रहण दे। जो हो गया सो हो गया, काल चल्या जाइए रे, अर उन्नै ले आइए घर नै। मैं तो को जाऊं नहीं बाबू। क्यों? और कौन जागा? ये बात तो तड़कै तीसरा दिन झोला ठाओगे, आड़ै नू कौन कौन लेण जावैगा बार बार? फिर के बात होगी? ब्याह नहीं राख्या हो गल तू? और जायां पाछै बाबू, एक बार भी फोन नहीं आ लिया उसका। कोई बात कोनी, तू जाकै ओड़ै बतला लियो उनतै, और उसके घर क्यां नै भी कहिए माड़ी मोटी, ठीक है? जाकै तो ल्याणी पड़ेगी। हाँ, इसी है वा, इसी है उसके घर के। नू कोनी कह्या करै, इसी है उसके घर के। तड़कै नै के बेरा के कहंदी, के कह देगी, फिर ठीक रहोगी। किमे भाभी सुथरा लखण लाया होंदा नी, इसी बातें कोनी आंदी। कोई बात कोनी। मन्नै लागै बाबू इन दोनों की सोड़ सी भरनी पड़ेगी, जद जाके मानेंगे। करना ही पड़ेगा यो काम। देख बाबू, ऊं तो तेरी सारी बात सिर माथै है, मेरे पै चाहे एक बकवा ले अर चाहे पांच बकवा ले, मैं तो कोनी जाऊं। तू ना जागा तो कौन जागा? मैं जाऊंगा, मैं अच्छा लगूंगा के जाता उड़ै? जिसनै घर में बुलाणी होगी वो बिक जेगा। घर तन्नै बसाणा है, ठीक सै, बड़ा दादा ना बना के हो ले। एक काम करिए डिम्पल, तू चल्या जाइए भाई। क्यों? यो ना जा तो मैं क्यों जाऊं? मेरी घरआली जा रही है, मैं कोन जाऊं। तम आछे भाई, यो घर बसाणा कोन्या के? देख लिए बाबू के करना के नहीं। बहुत बढ़िया। तो नू बता बाबू, ले आवांगे नी, वा तड़कै फिर बिक जेगी, नू रोज रोज कौन जाओगा? अरे घर गृहस्थी का काम सै, एक आदमी नै तो झुकणा ही पड़ेगा, दोनों एक जिसे हो लिए तो बस लिया बेटा। बाबू एक काम कर लियो, यो नू तो जा कोनी, थम इसकै गेल चल जियो, दोनों जा आओ। रहण दे, ईका भरोसा कोन्या, उड़ै जाए पाछै के का के बक देगा यो। आपां तो भी टाइम कोनी बाबू। हाँ ठीक सै, मेरे धोरै सै टाइम फालतू भाई, मन्नै दिखै बालकां की जिंदगी, मन्नै दिखै घर बसाणा, मन्नै जाणा ही पड़ेगा आखिर में। आजा चा बणा ले। फूक दे उसका भीतरला। माँ, बाबू कित जा रहा है? ए तेरा बाबू तो गाम जा रहा है, तेरी बुआ की कोथली देण खातर। पर तू किस तरह आई? माँ, मेरी पार कोनी बसै उड़ै। क्यों? के हो गया? के होंदा? उनके अंदर तो अकड़ इतनी है दुनिया भर की, 24 घंटे तो नू करे रहे हैं, यो काम कर ले, यो काम कर ले। नू बताओ, मैं काम करण खातर गई थी के उड़ै? बेटी, उस घर की बहू सै तै, अर काम नहीं करेगी तो और के उनका सिर ना फोड़ेगी? माँ तो भी मेरे ते ज्ञान देण लाग गई। ज्ञान तो देणा पड़ेगा बेटी, तेरे बाप की इज्जत सै, अर उसकै दाग लगाओगी के? किते कोन लाग्या दाग, ठीक है? कोई काम ना करण तै दाग कोन लागदा। एक बात बता, तन्नै इतना माल धन दिया था, क्यों दिया था वो? न्यू ए दिया था कि मैं ओड़ै जाकर नौकरानी बनी हांडती रहूं? बेटी, धन न्यू ना दिया अक वो खरीदे कोन थे हमनै। कौन कौन देवै अपनी बेटी नै? सब दे अपनी शर्म नै। अक मैं मेरी बेटी नै किसी चीज की कमी ना छोड़ूं। अक भई या चीज कोनी दी मेरे बाप नै। ना, ना। अर अपणे के कोई कमी थी? सारी चीजां की मौज सै। देख ले पूजा, माँ नै तो बात आवै है, न्यू कोन देखे कि इसकी बेटी दुखी हो रही है ओड़ै। तो दुखी नै किमे कर भी राख्या होगा, न्यू भी बताओगी। अर फिर तू न्यू बता दे, एकली आ क्यूकर गई? फोन भी कर सकै सै अर हमनै बुला भी सकै सै। एकली कोनी आई मैं तो। वो चाचा का छोरा गया था ओड़ै घूमण, ऊ गेला आ गई मैं। अच्छा, देख ले, सत्यानाशी ना की न्यू भी ना बताई अर ना फोन करया अक मैं लेके आऊं कि नहीं। उन्नै बाट देखी थी काफी देर घर में बैठ के, थम बेरा नी कड़ै जा री थी दोनों माँ धियां। तो माँ कोई बात नहीं, आगी तो बेबे कोई ना। हाँ, बस उनकी नजरां में तो न्यू होगी अक चाचा का छोरा ले गया। कोई बात ना, अपने घर नै आई है माँ, किमे किते और ना गई। जाणू सूं अपनी जाम्योड़ी नै, अक या कितनी ठंडी सै, आग भुबड़ा सै या कम ना सै। यही तो बात सै ना माँ, तन्नै अपनी छोरी पै यकीन कोनी, तो औरां नै तो के वो करेगी? न्यू कहा करै बेटी, जो बेटी की माँ मेर ले ले ना, वो घर उजड़्या करै बेटी का, अर पार ओड़े तै पड़ेगी, उरे तै ना पड़े। तो मैं तो उस घर में ना जाऊं, इन्हें भेज दे। अच्छा, तेरे बदले इसने भेज दूं? के बात, किते जा रही है के दिमाग तेरा घास घूस चरण नै? तो थारा जा रहा है दिमाग, तो तम न्यू ही कोन सोचदे भाई, मन्नै दुख सै उस घर में, मैं कोनी जाऊं उस घर में, मेरी पार कोनी बसै उन गेल्यां। तेरे बाप नै आ जाण दे, उसतै बात करूंगी मैं, कह दूंगी चौधरी धोरै फोन कर दे, बात के सै। अर आज तो आगी सै, आइंदा मेरे घर में न्यू ना आ जाइए, हमने बुलाई कोनी तै। मैं बताण लाग रही हूँ, जो फैसला लेऊंगी ना, फिर मैं ही लेऊंगी, बीच में बड़ण की जुर्रत ना कर लियो। ठीक सै। ठीक है, चाहे मैं तलाक दूं, चाहे मैं ओड़ै रहूं फिर। के बोली? दोबारा बोलिए। कह दी मैंने। दूंगी घेटी नै। लेवैगी या तलाक, आज तै काल होगी। देख लिया, इसारी पाड़ी तू ना सीख लिए। इसनै तो म्हारै नाक में दम दे राख्या सै। छोरी भी होया करै, फिर न्यू नी मेर लिया करै, अक सिर की लिया करै। जा, बणा दे उसकी खातर चाह की घूंट। न्यू कह देगी, आयोड़ी नै चाह भी ना दी। चौधरी, पहली तो मांगू हूँ माफी। अर मन्नै तो बेरा ही ना, या कोड पर रोला ठा के आई सै। मैं तो घर नै भी ना थी, दोनों माँ बेटी बाहर जा रही थी। अर थारा चौधरी भी बाहर जा रहा था भाण की कोथली देण नै, आज ही आया सै। या एक कहाणी तो मेरे गैल बण गई जी, मैं भी ना था घर नै। अच्छा। अर पाछे तै बेरा ना के बात होई सै, बोहड़ी या खामखा नाराज होकै आगी। बात तो या ए बतावै थी अक माँ मेरे पै काम ना बणदा बोल्या, अर काम की दाब दें सै, तो माँ बेटी काम तो करणा ही पड़ेगा, सांसरा सै तेरा, वो पीहर ना सै। काम तो मन्नै सौ बै कह राखी जी दोनुआं तै, मगर रल मिल के कर लिया करो। पर बेरा है ना, कई दिन हो लिए, बेटी के मन में बेरा ना के आ रहा सै। अर कोई बात कोन्या, कोई बात नहीं चौधरी साहब, समझावांगे उनकी। बाळकां तै गलती हो ही जा जी, अर हम ना मानांगे ये बात ना तो कौन समझाएगा? ठीक बात सै। वो कहा करै दोनों बड़ तै जै न्यू बोलांगे तो बाळक कड़ै जी धरावैगा। अर गुस्सा में नहीं तो प्यार तै समझा दो, मान जाएगी। ना, उड़ै अमित नै भी धमकाया, कहा सूं मैं। अच्छा। उस तै ही भूंडी भूंडी कही सै। ना, ना, अमित तै हम इतनी भूंडी कहा जा कि किमे सोच जाएगा, तो हम क्यां बाड़ांगे इसनै? हम म्हारी बेटी का दो मार देंगे। बटेऊ नै कुछ मत कहियो, वो तो जमा ए शरीफ सै। ये बात भी समझो हो, राजी खुशी सै सौ बै आ जा, मन्नै कोई दिक्कत कोनी। नू लड़ झगड़ कै आओगी, काल नै अड़ोस पड़ोस में बात बणेगी, गाम का काम हो सै। जाणू चौधरी, जगह जगह काम हो रहे सैं, अर वो कहा करै बेटी के गेल किमे अच्छा हो जाए तो उस माँ बाप का किमे जीणा ना सै, वो जीते जी मर जा सै। मन्नै भी तो बेटी मान रखी होगी चौधरण। आपनै आशीर्वाद बेरा सै। आज तक कोई कमी नजर आई म्हारे में? ना, ना जी, कोई कमी कोन दिखी हमनै। सारी कमी तो मेरी बेटी की है। असल तो उसनै पां ए नहीं ठाणा था घर तै। बहुत मोटी गलती कर रखी है उसनै। कोई बात कोनी। मैं शर्मिंदा हूँ चौधरी, बस। जै कहो ना तो थारै आगै कह दूंगी। अर रही बात जाण की, मन्नै या कह दी थी उल्ट पां ए चली जा, मन्नै इसी बेटी की जरूरत ना सै। जब कोई बात कोना, दो दिन घर नै डटगी, मैं आ गया लेण रे, हैं? हाँ, या बात तो मैं तो बस इब नू ए कहूँ सूं ना, तैयार कर दो अर भेज दो। हाँ, ठीक है, ले मैं ना, तैयार कर दो। के हुआ? रजनी, ए रजनी, बेरा ना उसकी चाची कान्ही जाण की कही थी। कोई बात कोना चौधरण, आ जाएगी। अर वो भी थारे धोरै दो घड़ी बैठ के बतला लूंगा इस बहाने। चलो, इनका हाथ की रोटी खा के जाइए, खाना बना लो आप जाके, जाओ। हाँ, हाँ, सही कही सै थारे चौधरी नै। कई दिन हो गए, बेटी नै लेण आए जिब्बे आए थे, अर के सिंधारा देण आए थे जी, पाछे तो इब्बे आए सो। एकली रोटी तै काम ना चालै। तो? हलवा भी घोट लिए। ओहो, मैं तो थोड़ी डर गई थी। मखा किते पैक सैक की मैं क्यां का नाम लेंगी। इब टाइम ना होया सै। ठीक सै। हलवा कड़ै भूखे रह गए, 2 मिनट में ही घोट्या। ठीक सै, अरे चलो। बनाई, ठीक सै। इतना ले बना के, ले मैं इतनी रोटी बना दी। और सुणा दो। बस ठीक ठाक जी, छोड़ कुछ ना, बाळकां नै थोड़ा समझा के रख्या करो। ना, समझा देंगे ना, समझा के भेजांगे। ठीक है, नहीं आगे कोनी अपना के लेणा सै, बाळक अपणा हंसी खुशी अपणा बतलाते रहे, अपणा बसावां अपणा। ना, और प्यार प्रेम तै करवा लियो, थोड़ा बन जाएगा काम, धीरे धीरे करण लाग जाएंगे। और के, कै दिन बैठे सां। और बस, नुए देखां सां जी। भाई घर बसा ले, किम्मे कोनी, थोड़ी बहुत कह दे ना, सुन लिया कर। भाई, मैं तो किम्मे बोलता ए कोनी, वा खुद ए झाड़ है, आपे चिपट जे है। कोई ना चिपटता, ठीक सै, माड़ी हली में तू भी राख्या कर। अर रहगी काम धंधे की बात, मैं तो आपे कर ल्यूंगी, ना टोक्या करो उसनै, राड़ तै बाड़ भली है। और के इलाज है? भाभी, मैं न्यू सोचूं कि वा भी है, यो घणा नहीं तो माड़ा थोड़ा काम तो सरकवा ए सकै है, के घट जेगी। अर काम की कहूँ, उसके अलावा मैं उसनै कुछ भी नहीं कहंदा, ना दुखी करता। देख अमित, जो खड़्या ही नहीं दिखै, वो पड़्या घणा दिखैगा। जिद उसनै आप तै ही नहीं दिखै, तो कोई पाछै घणी दिखैगी उसनै, हैं? बड़ने पर नै। अर रही तेरी बात, तो भाई तेरी भाभी नै कह दिया कर, या कर देगी तेरा आगा का काम। जरूरी कोनी वा ए काम करेगी, हम भी हाँ, हमनै कह दिया कर तू। देख, कहण आली बात तो कही भी जागी, ठीक है। अर भाई, वा बात सै, कितना ए निभा ल्यो, जो निभाण आली होगी तो। अर नहीं, मन्नै तो कोनी, मन्नै तो आस लागदी कोनी। ठीक सै भाभी, भाई भी मन्नै कहे जा है, न्यूनता बाबू भी, मन्नै तो जुकर कहोगे नी, मैं तो न्यू कर ल्यूंगा। अर थोड़ा बहुत टोक्या करता, वो भी टाल कर द्यूंगा। बस ठीक सै, ना टोकै, घर में नारद नाचै है, अर जो घर में सारी हाण का कलेश होवै नै, वो के बेरा के खटेबा करवा दिया करै, ठीक है? ठीक सै भाभी। इब बाबू हाथ पैर जोड़ के ल्याया है, कूकर ल्याया है, अपणा सुथरी ढाल बस ल्यो, अर बण्या बणाया पावै है, तमनै आराम तै बैठ के खा ल्यो। अर किमे करै ना करै, तन्नै किमे कहणी जरूरत कोनी। मुंह में बात ना घालो, बस न्यू कर ल्यो, कानां में दे ल्यो डूजे, अर आंख्यां नै ल्यो मीच, ना किमे होंदा, ना किमे हमनै सुणदा बात। अरे ठीक सै, कोई बात ना, घणी भड़क ना ले तू। ठीक? ठीक सै भाई। हाँ, अरे ना, टेम ए कोनी लगदा यार, आण का के बताऊं। अच्छा, ना ठीक है, मैं देख लूंगा, टेम सा लगते आऊंगा मैं। चल ठीक है, फिर करूंगा मैं, हैं? हाँ ठीक। हम तो पागल ही उरै बैठे हैं नी। अरे फोन आ जे किसे का, सुणना तो पड़ै है। बता तू के कहेगी? मैं न्यू कह रही हूँ, मन्नै मेरे घर छोड़ आ। मैं जापा अपणे पीहर करवाऊंगी जाके। रे बता, अपणे घरां सारी चीज है, घरां क्यां तै, उड़ै क्यां तै करवाओगी? ओड़ै मेरी माँ है, भाण है, देखभाल करण वास्ते, उरै कौण सै? भाभी रही। कित्ते कोनी करै वा, ठीक है? ऊपर तै जळै हो रहा है मन्नै देख देख के। स्याणी, तू गुस्सा मानी रही, इसी किमे बात कोनी। सारे काम तो बेचारी देख सारा दिन करण लाग तेरे आगे आगे। देख जद तू कहवै जद हलवा बणा के दे, अच्छा दलिया बणा दे। स्याणा, घर में मैं रहूं हूँ, तू कोनी रहंदा, ठीक? मन्नै बेरा है वे कितने हलवे दे है मन्नै बणा के, और कितने मेरे आगे पलोथणे धरे है। मन्नै मेरे घर छोड़ आ, सौ की सीधी एक बात है। अच्छा, मन्नै तू न्यू बता दे, इब पाछे ही जाके आई थी, अर इब ओड़ै जापा कढ़वाओगी, अच्छी लागेगी? हमनै के कहेंगे लोग? Our new कहेंगे, सारी चीज होंदे सुहांदे अर बहू पीहर भेज दी, बता। किमे कहे जाओ लोग, मन्नै लोगों तै मतलब कोनी, मन्नै अपणी सुविधा देखणी है, अर मैं उरै सेफ कोनी, बस। देख स्याणी, चाहे ऊंची बोल ले, चाहे नीची बोल ले, ना तो ना ए सै, जापा आड़ै होवैगा, सारी चीज सै अपणै अर सुथरी ढाल सारे काम बण जाएंगे। कमी तो तेरे अंदर ही है, जो मन्नै सबकी सुणनी पड़ै। जब तू चज का हो ना, तो मजाल है मन्नै कोई किमे कह दे। आहो, तेरी तो आदत सै कहण की, बाकी जाणा किते कोनी, कह दी नी। बावली हूँ मतलब मैं तो, जाणा किते कोनी। यो खेत का तो न्यूए चाल्या जागा, माड़ा मोटा घर कानी भी देख्या कर। के हो गया घर नै इसा? तो संभालो। के था, बहू के बाळक होण दूं सै। अर न्यू कहै है, बोल्या जापा म्हारे घरां काढूंगी। जब वा जापा आपके घरां काढेगी तो आड़ै हमनै कौन बोलण देगा? ओ बावली हो रही के? अरे मन्नै सब तै बड़ी तो बावली तू लागी, तू समझा उसनै, बड्डी स्याणी तू है घर में। बस, हिरै अर फिरै मेरे सर फोड़ द्यो ठीकरा। कुकर समझाया करै, मन्नै न्यू बता दे, मैं उस भाषा में समझा द्यूंगी। भाई मेरे लिए हरियाणवी ना समझ में आती हो। तो तै बता दे। उसकी यूपी वाली तो मेरे पै बोली ना जा। हाँ तो यूपी वाली क्यों बोलै है? तू हरियाणवी में समझा दे उसनै, समझ जाएगी वा, इतनी समझदार तो सै। बाण बेटी का जापा घर नै होया करै। इब तू न्यू बता, इनकै रिवाज होगी छोरी का जापा आपके ओड़ै कढ़वाण की मायके में। म्हारै कोन्या, उरै हमनै कोई गाम में बोलण देगा? न्यू कहेंगे, अक पहली चोट का बाळक था अर पीहर डिगा दी। अरे वा बात तो देखी जाएगी, बाबू नै के कहवांगे? बाबू नै कहवेगा तू, मैं ना कहूँ। मैं कोनी कहूँ किमे भी, किते कोनी जाणा। किमे हो जे नै, जिद मेरा सिर माथा ठीकरे फोड़ द्यो तम। तै समझा दिए आराम तै बिठा के, न्यू कह बेबे किते कोनी जाणा, जापा आड़ै होगा, सब किमे आड़ै होगा। मेरा तो न्यू कोनी समझ में आंदा, यो जापे लगा नै, बेरा नी भगवान जाणे। चाल ले, इब सरक ले। चाल पड़ांगे, थोड़ी देर आवां खेत में, फिर चाल पड़े न्यू। यो जापा बेरा नी इसका होवैगा, आखिर जापा मेरा काढेंगे ही। चाल। चाल। और नहीं, उसके छोरे नै कह दे, अमित नै कह दे। तो कोई बात कोन्या जी, जापा चाहे आड़ै कढ़वाओ या चाहे उड़ै, एक बात सै। एक बात कहता सै बाबू, हैं? जापा धापा तो ना सासरे में सुथरा लाग्या करे, ठीक है, उरा कोई बोलण ना देगा। न्यू कह देंगे अक भुंडे लागे थे अर जा तै टाबर ओड़े भेज दिए। जापा जुपा होए पाछे अर महीना पाछे घाल द्यांगे। तन्ने बीच में बोलना जरूरी है के? जिब बात मेरे बाबू अर मेरी माँ करण लाग रही है, तू क्यां तै बीच में लिकड़े तोड़े है? तो फिर तू भाभी कानी आँख क्यां तै काढ़े घणी, तू भी तो टिक सके है, यहीं कर लेंगे बात। या भी तो घर में बड़ी होगी। बात मेरी है ना, तो बोलूंगी भी मैं ही। ठीक सै बेबे, बोल ले, मैं कोन बोलूं। ना बेटी, तू सही बोलै सै। अर के बोलण लाग रही रजनी? जापा तो बेटी सासरे में होया करे, पीर में आच्छा ना लाग्या करे। माँ, अगर तू मेरे तै लाड प्यार करे ना, तो मन्ने उरे तै ले जा, मन्ने कोनी रहना इनके धोरे। मैं लेण खातर कोनी आई, मैं तन्ने उरे बसाण खातर आई हूँ। इनके बसाण खातर? हाँ। है ही के इन नंगड़ां पे? के? के बोली है तै? नंगड़? ये नंगड़ कोनी बेटी, बात सुण तू मेरी। आप ही गरीब थे, ये बहुत अमीर थे। तेरा बाप अर ये दोस्त थे। Our you new सोचे है ना तू अपना धन, यो धन शुरू दिन का ना था, इसने सारा लगाया था जिब आप ही धनवान होए थे। अर इसके छोरे के मन्ने तू ब्याही थी, अर क्यों ब्याही थी? थोड़ा बहुत में मेरा फर्ज, अक मेरे सिर तै यो बोझ, तन्ने ब्याह के अर यो धन दे के थोड़ा सा मेरा मन हल्का कर। चौधरण, क्यों खामखा, जो बात गई वा गई। कोई बात कोनी। ना, ना चौधरी। या बात सही है, हम नंगड़ हाँ। हो सके म्हारा खुआण प्याण ने ना हो जापा पे, थम अपनी ने ले जाओ, म्हारा बालक होए पाछे हम ले आवांगे। किसी बात करे ममता, या किते ना जावे, या उरे रहेगी। अर चौधरी, मेरी बेटी की तरफ तै मैं माफी मांगू, या बालक सै, बेबुद्धि है, इसने ना बेरा अक आज ये दिन क्यूकर आ रहे हैं, किसकी देन है। चाची। भूल गई तू। हद होया करे हर एक चीज की, ठीक है? या तो नू बताओ, दूसरे ने किसने समझेगी, आपके धणी ने ही ना समझती, हैं? जीजी, माफ कर दो मन्ने, गलती होगी मेरे पै। मन्ने बिना सोचे समझे किमे ही भोंक दिया अपने मुंह तै। बाबू, माफ कर दो मन्ने, किते कोन जाणा। इब इसे घर में रहूंगी मैं। कोई बात कोना, गलती एकली तेरी भी कोना, गलती इस निर्भाग की भी सै। अरे, अपना घर बसा ले, मैं तो या सलाह द्यूं सूं, आगे तै जब बहू तै किमे ओळा सोळा बोल गया, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पहला बताऊं सूं। ना, ठीक है बाबू, मैं किमे कोन कहंदा। अर जी, बस थमने फोन कर दिया तो हमने आणा पड़ गया ना। बेटी के घर ने माँ बाप का के काम, कोई काम ना सै। तो मौसी, थम हाथ क्यां जोड़ो हो? बस। कोई बात नहीं। म्हारे इसी पैदा हो रही है जी, तो हमने हाथ जोड़ने पड़ रहे हैं। कोई बात नहीं, नादान। ठीक है बेटा, हम जावां अर तू रहिए। चल अपने। अरे बेटा, कोई दिक्कत ना सै, तन्ने क्यां चीज की कोई कमी ना हो, अर कोई तन्ने काम की नहीं कहवै। ना बाबू, मन्ने शर्मिंदा ना करो, मांगू हूँ मैं अपनी गलती, मैं काम भी करूँगी और इस घर में रहूँगी। कोई बात कोनी बाबू, मन्ने लग गई इसकी समझ में आ गई, अर अच्छी बात सै। हैं? इसने और समझा दिया सिरा। भी ठीक रह लेगी तो। आहो, वा तो ठीक रह लेगी, तू भी थोड़ा सा हिसाब सिर रह्या कर, टाबर कोनी है। अर जै इब तेरी गलती पाई ना तो तेरे मैं धरूंगी दो गुद्दी तले, समझ गया? ठीक भाभी, मेरी कोई शिकायत नहीं पावे। ठीक सै, हो ले भीतर ने चल। हाँ जी, तुम भी।